नहमदुहु व नसल्ली अला रसूलिहिल करीम अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। क़ाल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यकूनु फ़ी आखिरिज़ ज़मानी कज़्ज़ाबून दज्जालून यातूनकुम मिनल अहादीसी बिमा लम तस्मऊ अंतुम वला आबाउकुम फ़इय्याकुम व इय्याहुम औ कमा क़ाल अलैहिस्सलातु वस्सलाम। मुअज़्ज़ज़ सामीन, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कुर्बे क़यामत के जिन फ़ितनों के बारे में उम्मत को आगाह किया, उनमें से एक फ़ितना ये भी है कि क़यामत के करीब लोग ऐसी बातें लेकर आएंगे जिनको हमारे आबा व अजदाद में से किसी ने भी नहीं सुना हुआ होगा। बिल्कुल नई और अजनबी बातें करेंगे और तबीयतें इन बातों को बिल्कुल ओपरा महसूस करेंगी। उस अजनबियत को आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने एक फ़ितने से इन अजनबी बातों को ताबीर फरमाया। मुस्लिम शरीफ में हदीस मुबारक मौजूद है, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से सैयदना अबू हुरैरा रज़ी अल्लाह तआला अन्हु ने रवायत किया, यकूनु फ़ी आखिरिज़ ज़मानी दज्जालून कज़्ज़ाबून, ज़माने के आखिर में एक दज्जालों और कज़्ज़ाबों का ऐसा ग्रोह आएगा, यातूनकुम मिनल अहादीसी बिमा लम तस्मऊ अंतुम वला आबाउकुम, वो तुम्हें ऐसी हदीसें सुनाएंगे जो न तुमने सुनी होंगी न तुम्हारे आबा व अजदाद ने सुनी होंगी। फ़इय्याकुम व इय्याहुम ला युज़िल्लूनकुम वला युफ़्तिनूनकुम, ख़ुद भी उससे बचो, अपने आप को उनसे बचाओ, और वो न तुम्हें, ताकि वो तुम्हें ना गुमराह करें और ना तुम्हें फ़ितने में मुब्तला कर सकें। यानी नई बात और ओपरी दावत अजनबियत की वजह से उसको आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फ़ितने से ताबीर किया। हम असर हाज़िर में देखते हैं तो हमारे सामने एक ऐसी दावत पूरे ज़ोर शोर से गूंज रही है जिसे ज़िल्ली बरूज़ी नबूवत कहा जाता है। मिर्ज़ा ग़ुलाम अहमद कादियानी ने, जो कि 1840 में कादियान के अंदर पैदा हुए, और इन्होंने बाकायदा मुख्तलिफ़ किस्म के रंग बदले, कभी मुजद्दिद, कभी मुसले, कभी मसीले मसीह, और कुछ ना कुछ इस तरह की यानी नई से नई आवाज़ लगाते रहे। हत्ता कि कुछ अरसा के बाद उन्होंने एक ऐसा दावा किया जिस दावे को इस हदीस की रोशनी में अगर देखा जाए तो वो ऐसा फ़ितना है जिससे आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने हमें बचने की तरगीब दी। उसने अपने लिए एक ऐसी नबूवत का दावा किया कि जिस नबूवत का नाम उसने ज़िल्ली बरूज़ी नबूवत रखा। मिर्ज़ा ग़ुलाम अहमद कादियानी अपनी किताब इज़ाला औहाम के अंदर, जो कि रूहानी ख़ज़ाइन के अंदर जिल्द नंबर 18 सफ़ा नंबर 212 पे ये बात मौजूद है। मिर्ज़ा ग़ुलाम अहमद कादियानी कहता है, चूँकि मैं ज़िल्ली तौर पर मोहम्मद हूँ, मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हूँ, बस इस तौर से ख़ातमुन नबीयीन की मोहर नहीं टूटी कि मैं ही मोहम्मद हूँ जो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का ज़िल बनकर दोबारा दुनिया में आया हूँ। अब इसके अंदर पूरी इसने अपना ज़ोर इस बात पे सर्फ किया कि ज़िल्ली बरूज़ी, यानी बरूज़ का माना है ज़ाहिर होना और ज़िल का माना है साया, फ़ोटो कापी या उसकी मिसल। मिर्ज़ा ग़ुलाम अहमद कादियानी ख़ुद को नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की मिसल करार देते हुए, उनकी बिल्कुल टैटो कापी करार देते हुए ये दावा कर रहा है कि आखिरी ज़माने में अब मेरा ज़ुहूर हुआ है, और साथ ये कह रहा है कि ज़िल्ली बरूज़ी मेरे आने के साथ नबूवत की मोहर नहीं टूटी। नबूवत की मोहर टूटी या नहीं टूटी ये एक अलहदा मौजू है, इस पर बाद में बात करते हैं। सरे दस ये बात समझ लें कि इसने जो आवाज़ लगाई, क्या ये ऐसी आवाज़ है कि जो पहले किसी ने सुनी हो आज तक, कुरून ऊला से लेकर मौजूदा दौर तक, बल्कि ये ऐसी आवाज़ है जो साबका उम्मतों में से भी किसी के कानों में नहीं गूंजी। किसी ने ऐसी आवाज़ को नहीं सुना, क्योंकि ज़िल्ली बरूज़ी किस्म की नबूवत भी होती है। और इसी चीज़ के बारे में रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, या यकूनु फ़ी आखिरी ज़मानी कज़्ज़ाबून दज्जालून, के आखिरी ज़माने में ऐसे कज़्ज़ाब और दज्जाल आएंगे, यातूनकुम मिनल अहादीस बिमा लम तस्मऊ अंतुम वला आबाउकुम, वो ऐसी बातें तुम्हें सुनाएंगे जो तुमने ना सुनी होगी ना तुम्हारे आबा व अजदाद ने सुनी होगी। तो ये ज़िल्ली बरूज़ी की जो आवाज़ है, ये ना तो कुरून ऊला में किसी ने सुनी, न अब कोई किसी ने इनके अलावा किसी से सुनी, बल्कि साबका उम्मतों में से भी किसी ने नहीं सुनी। और ये दावा, ये बात हम नहीं कर रहे, बल्कि मिर्ज़ा ग़ुलाम अहमद कादियानी ख़ुद अपनी किताब हकीकतुल वही, जो कि रूहानी ख़ज़ाइन की जिल्द नंबर 22 के अंदर मुंदरज है, इसके अंदर वो कहते हैं, सफ़ा नंबर 637, रूहानी ख़ज़ाइन जिल्द 22
صفحہ نمبر 637 ضمیمہ حقیقت الوحی کا صفحہ 17، وہ کہتا ہے معنانی من النبوت ما یعنی فی الصحف الاولی، میری جو نبوت ہے اس سے وہ نبوت مراد نہیں ہے جو پہلی کتابوں میں صحف اولی یعنی قرآن پاک میں، تورات میں، زبور میں، انجیل میں، یعنی جس طرح کی نبوتیں پہلے گزر گئی ہیں، میری نبوت اس طرح کی نبوت نہیں ہے، بالکل یہ ان سے جدا کرنا اور ایک علیحدہ طرز کی نبوت ہے، اور یہ ایسی آواز ہے جس کو نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نے فتنے سے تعبیر کیا کہ ایسی بات کرنا جو پہلے بات نہ ہوئی ہو، اور قوم کے سامنے نئی سے نئی بات پیش کرنا، اور ان کو اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم نے کذاب اور دجال سے تعبیر فرمایا۔ اب جو فیصلہ مردہ قادیانی جو چلے گئے ان کا معاملہ تو خدا کی عدالت میں پیش ہو گیا، اب جو زندہ موجود ہیں یہ ان کو سوچنا ہے کہ ایک ایسی آواز کے پیچھے کیوں چل رہے ہیں جس کے بارے میں نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نے 1400 سال پہلے ہی فرما دیا تھا کہ میرے بعد کذاب اور دجال قسم کے لوگ آئیں گے جو ایسی باتیں سنائیں گے جو صحف اولی میں نہیں ہوں گی، اور مرزا غلام محمد قادیانی خود یہ بات کہہ رہا ہے میری نبوت ایسی نبوت ہے کہ جس کی صحف اولی میں مثال نہیں ہے۔ پھر اس کی چابک دستی کو ملاحظہ فرمائیں، یہ کہتا ہے کہ میں خود خاتم النبیین حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم کا ذل بن کر آیا ہوں جس کی وجہ سے ختم نبوت کی مہر نہیں ٹوٹی۔ یعنی یہ کتنا چالاک چور ہے، کتنا شاطر ہے کہ اس نے خدائی انتظامات جو خدائی تالے لگے ہوئے تھے، خدا کی مہریں لگائی ہوئی تھیں، ان کو توڑے بغیر، یعنی تجوری کا تالا توڑے بغیر مال اڑا کر لے گیا۔ یہ کتنا وہ تیز چور ہوگا جس نے لاکھ کا تالا بھی لگا ہو تجوری کا اور اس کے باوجود اس سے سامان لے کر نکل جائے۔ مرزا قادیانی اپنی چالاکی کو خدا کے مقابلے میں پیش کر رہا ہے کہ جس پر ختم نبوت کی نبی اللہ تعالیٰ نے مہر لگائی تھی کہ اس کے بعد کوئی آ نہیں سکتا اور نبوت کو کوئی چرا بھی نہیں سکتا، مرزا غلام محمد قادیانی خود یہ دعویٰ کر رہا ہے ازالہ اوہام میں جلد نمبر 18 روحانی خزائن کے اندر صفحہ 212 پہ کہتا ہے کہ میرے آنے سے ختم نبوت کی مہر بھی نہیں ٹوٹی اور میں ذل بن کر آیا ہوں، یعنی میں ایسا شخص ہوں جس نے بغیر کوئی تالا توڑے، بغیر کوئی ایسا کام کیے نبوت کو چرا لیا ہے۔ اللہ معاف فرمائے ایسے شاطر پن کے اوپر کہ کس طرح وہ جری ہے اپنے آپ کو خدا کے مقابلے میں پیش کرنے کے لیے۔ اب لمحہ فکریہ ان قادیانیوں کے لیے ہے جو ابھی تک زندہ ہیں اور توبہ کی مہلت موجود ہے لیکن وہ اس سے فائدہ نہیں اٹھا رہے۔ اللہ تعالیٰ ہمارے ان قادیانی کرم فرماؤں کو اتنی توفیق دے کہ یہ صراط مستقیم کو دیکھیں اور اس پر چلیں اور اس غلط راستے سے باز آ جائیں جسے رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے دجالوں اور کذابوں کی آواز قرار دیا ہے۔ وآخر دعوانا الحمدللہ رب العالمین۔